के पावर स्टार पवन सिंह आप लोग जैसे कि जानते हवा कि इसमें चुनाव माहौल के लिए कि एकदम से सक्रिय हो गए हैं। लेकिन भाई हो अब तक वो रोड शो करे ना गैल रहला है काराकाट लोकसभा क्षेत्र में सिर्फ गाना के माध्यम से, मीडिया के माध्यम से और कई कई प्रकार के माध्यम से सिर्फ यह कहत मिले ना आप लोगों के कि हम काराकाट से चुनाव लड़त हिला और काराकाट में बहुत जल्द हमारी एंट्री होखे वाला बा। लेकिन भाई हो एंट्री जब पवन सिंह के होला ना तो एकदम चप्पा चप्पा पे फोर्स लगावे के पड़ेला। कहें कि आप लोग जानते हैं कि पावर स्टार पवन सिंह कोनो आम आदमी नहीं खे, एगो ट्रेंडिंग स्टार, एगो सुपर स्टार, एगो पावर स्टार हुए जिनका डायलॉग बा कि पावर यहीं से शुरू होला, पावर यहीं पे खत्म, झमकौला से होई का। तो भैया पावर स्टार पवन सिंह के ये समय काराकाट लोकसभा क्षेत्र में इतना ज़्यादा कहर गुज रहल बा, इतना ज़्यादा कि भाई हो सबसे बड़ी बात तो ये बा कि वो निर्दलीय चुनाव लड़ रहल बाटे। लेकिन जब पावर स्टार पवन सिंह जब पहुँचे अपने काराकाट लोकसभा क्षेत्र में एगो मंदिर में, तो मंदिर के आशीर्वाद लेवे खातिर जब पवन सिंह जालन तो भैया हो आसपास के लोग पहले से जान जाने कि आज पावर स्टार पवन सिंह यहाँ आवे वाला हुए। कहें भैया वो सब इतना बड़ बड़ सेलिब्रिटी हुए कि उनके सुरक्षा के खातिर तमाम फोर्स पीएससी बल भी प्रयोग करे के पड़ेला। कहें भैया हो उनके देखे खातिर इतनी ज़्यादा पब्लिक आ जाई कि अफरा तफरी के माहौल भी, मतलब भगदड़ का माहौल भी बन सकेला। तो जब पब्लिक देखेला कि यहाँ इतना ज़्यादा पुलिस बल फोर्स आ रहा बा तो तबे सबके मालूम पड़ जाला कि लग रहा बा कि आज पावर स्टार पवन सिंह यहाँ यह मंदिर पे आके आशीर्वाद लिए। तो उनके देखे खातिर इतना ज़्यादा पब्लिक आ जाले, इतना ज़्यादा पब्लिक आ जाले कि भैया हो पुलिस फोर्स और सब लोग हो जाला परेशान। आप लोग बगल में वीडियो में देखते होगा, शुरुआत में भी हम कुछ स्क्रीन कट स्क्रीन डले यानी जैसे कि आप लोग देखते होगा, इतना ज़्यादा पब्लिक की एंट्री होले सिर्फ पवन सिंह के एक झलक देखे खातिर। अब भैया हो आप लोग देखते होगा कि ये इतना पब्लिक पवन सिंह के प्यार कर रहा बा, तो भैया हो चुनाव में का हाल करिए तो आप लोग पता ही। हमें तो लग रहा बा कि इतने बम्फर वोट से पवन सिंह विजयी हुई हैं काराकाट लोकसभा क्षेत्र से कि आज तक क्यों काराकाट क्षेत्र में इतना बम्फर वोट से क्यों जीते ना भइल हुई। अब भैया हो यह बीच में जब मीडिया वाले जब जाना वहाँ के पब्लिक से पूछे लें कि का यहाँ से पवन सिंह का माहौल का बा, पवन सिंह निकल पे कि ना निकल पे। कहें भैया हो पवन सिंह के सामने जो प्रत्याशी हो उनका नाम बा उपेंद्र कुशवाहा, जो उनकी एक पहले भी यहाँ का सांसद रहल हुए। तो भैया वो जानते हो जेकर गढ़ बा पहले से ओके हटाई भी उतना आसान नहीं थे। लेकिन एक बात इहो जान दिया कि सब कुछ पब्लिक के हाथ में बा। अगर उपेंद्र कुशवाहा से अगर कहीं पब्लिक नाराज रहल और पब्लिक उनसे अगर दुखी बा, वो काम ना किए हुए या कुछ ऐसा कुछ किए हुए, तो यह बात के जान लिया कि बहुत जल्द उपेंद्र कुशवाहा के उठा के पब्लिक काराकाट लोकसभा से बाहर फेंक दी। लेकिन अगर काम किए हुए तो फिर से मान सम्मान से रखी। लेकिन भैया हो पवन सिंह युवा नेता हुए, तो यह सब चीज़ के देख के सब लोग थोड़ा सा उनका सपोर्ट भी बहुत ज़्यादा करे की उम्मीद बा। और सबसे बड़ी बात है कि कोनो पार्टी से ना हो, निर्दलीय चुनाव हुए तो उन्हें तमाम प्रकार का वोट और भी जात से और भी कास्ट से उन्हें वोट मिल सकेला। भैया अगर आप लोग पवन सिंह के फैन हुआ तो हमारे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। हम मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।